सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम बे। मेरी वीडियो किसी की लगी, कमेंट करियो। चैनल पे नए हो तो चैनल नै सब्सक्राइब करियो बे। मेरा चैनल, आपके सपोर्ट की मन्नै भी ज़रूरत है। और आज फिर मैं एक सत्य घटना लेकर आई हूँ, उस पर आधारित कहानी है। कहानी समझो भी सत्य बात है जो हुई है। राजस्थान का गाम में एक 22 साल का लड़का वे मर के जिंदा होया है। इस बात की चर्चा सारे फैल रही है। इस तामे कमेंट करके जरूर बताइयो बे, तामे इस बात तै कड़ तक सहमत हो भाई, ये बात सत्य है या नहीं है। लेकिन होया है ऐसा जरूर। और मीडिया में और मतलब दूर दूर तै देश आले लोग भी इस गाम में आवे हैं और उस लड़के गैल वीडियो बनावे हैं और उस पर पूछे हैं, होया यू था। उरे तै मैं बात बताना शुरू करूँ बे पूरी। अक 22 साल का लड़का था, वो राजस्थान के गांव में है और वो बाहर पढ़या करदा, तो अपने घरां आ गया था। तो अपनी माँ ने बोल्या, "माँ, आज तो है ना भाई मेरी मनपसंद का खाना बना ले, जो आप पहला बनाया करदी मेरी खातर, उस तरह का, मतलब उसके मनपसंद का व्यंजन जो जो था वे, उसका मनपसंद की जो जो चीज़ थी, वे सारी बनाई उसकी माँ ने।" और खाना खूना खा के मतलब कि वो सो गया। सो गया वे, सो के ने मतलब गामां में है ना एक या बात जरूर होवे कि मतलब कई तो भी दूध खाना के साथ में ही ले ले हैं, लेकिन कई खाना के बाद में दूध पीवे जरूर हैं। शहर में मतलब बच्चे हैं ना इतना दूध पींदे कोनी, लेकिन गांव के बच्चे हैं ना जो मतलब पीवे हैं। लेकिन वो तो सो गया, उसकी माँ ने बोल्या, "मन्ने गर्मी सी जिस तरह लागे है भाई।" तो उसकी माँ बोली, "सो जा तू।" सो गया। सो के ने उसकी माँ उसने दूध देण गई, भाई छोरा ने दूध दे दूँ। दूध देण गई तो मतलब दूध पी ले, दूध पी ले, मतलब उसने दो तीन बार उसने पुकारा। कबीर नाम था लड़का का, "कबीर बेटा दूध पी ले, दूध पी ले।" तो वो बोल्या नहीं। फिर उसकी माँ ने मतलब पकड़ के हलोड़ दिया, मतलब हलाया अच्छी ढाल, "बेटा दूध पी ले रे, दूध पी ले।" वो फिर भी नहीं हाल्या। फिर उसने मतलब आवाज़ लगाई, घर के आगे बड़े बूढ़े उसके दादा भी थे, सब ने देख्या, मतलब सोचा भी ये तो मर ए गया। नाड़ी नूड़ी देखी उसकी, डॉक्टर के पास ले गए। डॉक्टर ने भाई और सलाह दे दी, भाई बड़े डॉक्टर के पास ले जाओ, जो झोला छाप डॉक्टर बोल रहे हैं गामां में, उनकी कोई ज़्यादातर बात मानते नहीं है। उन्होंने कह दिया, भाई आप इसने शहर में ले जाओ, दिखाओ। तो डॉक्टर ने भाई मृत घोषित कर दिया और उसका पोस्टमार्टम खातर उनने कह दिया। पोस्टमार्टम भी उनके घर क्यां ने करवाई नहीं। वो बोले कि हमने अपने बेटे की दुर्गति नहीं करवानी, भाई उसकी लाश का छेड़छाड़ नहीं करवानी है। वे घरां ले आए, घरां ले आए भाई, रात का टाइम था, इतने हो गए भाई, 11-12 का टाइम हो गया। तो उस टाइम तो दाग दे नहीं सकते, तो उन भाई पूरी रात घर पे राख्या। सवेरे होया तो उसकी दो बहन थी, उनकी भी शादी कर राखी थी भाई, वे भी नू सोचा अक भाई छोरियां ने रात ने कित्ते बतावांगे, रिश्तेदारी में भी रात ने बताना उचित कोनी समझा। अगले दिन सवेरे उन्हें फोन करे हैं, उनका इंतजार करया भाई, इतने लेट हो गया, मतलब 11 का टाइम हो गया। तो उसकी मतलब अर्थी की तैयारी कर ली वे, अर्थी अर्थी लगा दी। सारा गांव या सुन के बात, सारा गांव इकट्ठा हो गया वे। गांव में जो भी सुनदा जावे उनके घरां इकट्ठा होंदा जावे, जो भी सुने बात घरां इकट्ठे होंदे गए। और बहुत गांव में, पूरे गांव में मातम छा गया वे अक भाई यो के, या बात के बनी। एकदम तो यो के अचानक सुत्या सात्या छोरा भाई रह गया, के बात बनी, या तो बहुत गलत होया भाई। सारे आवे तो उसने भाई सांत्वना देण खातर भाई गांव के लोग आवे, और दुख भी था। तो सवेरे मतलब सारे घर भर गया, जो भी सुने मतलब गांव का इकट्ठे होंदे गए। तो उसकी बहन आ गई वे, वे भी दूर ते रोंदी बिलखदी आई, वे सुण्या भी नहीं जावे, मतलब इतना हाहाकार माच रहा था पूरा घर में, पूरा दूर दूर तक भाई दूर ते ही रोंदे आवे थे, रिश्तेदार थे जो और भी, वो तो बेरा ही आपने जिस तरह भी होया करे है, लेकिन बहुत मतलब सुन के भी मतलब दिल कांपे है इस तरह की सच्चाई ने। लेकिन एक भाई सबका एक तो यो नू था भाई, एक इकलौता बेटा था, 22 साल का और गाभरू जवान था, लेकिन यो भी के होया भई कोई हारी बीमारी नहीं उसका, कुछ भी नहीं, लेकिन वो सुत्या सात्या रह गया। इस बात का भी मतलब पेटा नहीं भरण लाग रहा था। यो होया भाई, उसकी बहन आएगी, अर्थी की तैयारी कर ली भाई, उस लड़का ने अर्थी पे लिटा दिया। अर्थी पे लिटा दिया तो भाई वो करण लाग गए उसने, जिस तरह अर्थी पे लिटाए पाछे ना नू बांध्या करे हैं जिस तरह, तो वो बांध दिया। बांधने के बाद जो बांधे थे ना, उनने के देख्या कि छोरे का मतलब पसीना आने लग रहा, उसका इतना पसीना आ गया कि मतलब बाहर तक दिखण लग रहा, पसीना आ गया एकदम तै। पसीना आ गया तो उनने देख्या, फिर उसने देख्या तो एकदम तै उसने आँख खोल ली। आँख खोल दे वो और डर गया, भई चुगरदे इतने आदमी देखे और एकदम तै नू देख के घबरा गया। और फिर उनने मतलब वो रस्सी रस्सी खोली, खड़्या करया, भीतर खाट पे ले आए। खाट पर ले आए, उसको पूछा, भई यो के होया, तू कुकर के होया? उसने थोड़ा भाई, थोड़ा तो पहला मतलब नूए बताई, फिर बोला, तू तो मर गया था, मतलब हम तो तेरी अर्थी की तैयारी करा थे, तू भाई इस तरह जिंदा कुकर होया, तन्ने के मतलब के दिख्या, कड़े गया था तू, किस तरह हो गया था? तो वे उसने अपनी बात बताई है कि भाई मैं तो मर गया था, मैं जिस तरह खाना खुना खा के बोला मैं सो गया था, सोने के बाद में मैं एक बूढ़ा बाबा आया, काले कपड़े पहन रहा था। इस बात ने देखियो भई, आप भी देखियो और कमेंट करके जरूर बताइयो भई इस बात में कितनी सच्चाई है और कौन कौन इस बात ने मानने हैं। जो भगवान ने नहीं मानते ने उन पे, उनने भी मतलब विश्वास हो जाएगा भगवान पे भाई है। कई नास्तिक हुए हैं जो मतलब मानते नहीं है भई इस चीज ने, लेकिन इस बात ने सुन के सही में हो जाएगा विश्वास, मानेंगे। तो और जो नहीं मानते वे भी बताइयो वे, अक भई कौन कौन नहीं मानते इस चीज ने, अक भई इसा हो सके है कि नहीं होया होगा। तो उसने बोल्या, भाई मैं जिस तरह सो गया था तो सोने के बाद एक बाबा आया है, काले कपड़े पहन रहा था। बाबा मन्ने ठा के नू बोल्या, चाल भाई तन्ने जाना है, कबीर तेरा बुलावा आया है। तो उसने वो धक्का था बोल्या, मन्ने पकड़ के ले गया है खींच के। मैं जाना नहीं चाहूँ था, मैं बार बार सोण की कोशिश करूँ था भई। और जिस तरह मेरा शरीर तो उरे था, नू दिखा था मन्ने, और मैं एकदम तै नू हाथ पकड़ के ठा लिया, तो मैं लगता ही भई मेरी आत्मा उसका वो हाथ पकड़ के मेरा ले गया। मैंने पाछा मुड़ के देख्या भी तो मेरा शरीर मतलब ओड़े पड़्या है, जिस तरह बोला मेरा शरीर तो पड़्या है, और मैं अलग किस तरह हो गया, मेरा नू थोड़ा हा, मन्ने नू भी शौक होया। तो वो कबीर करके ले गया हाथ पकड़ के, बोला आगे चलता गया, बोला मन्ने बहुत ये कुछ ना कुछ दिखदा गया है, मतलब किते बहुत, किते तो कुछ आ जे, किते बोला खून की नाली आ जे, किते कुछ आ जे, कुछ कांडे कुंड्या में को बोला मेरे कांडे भी गड़े हैं। मैं नू चलदा गया और एक साइड में बोला नू गाम से भी आंदे गए हैं, किते तो भूख मरी है बोला, किते बहुत बढ़िया है। मैं पूछूं भी था बाबा पा, बोला, बाबा ये के है? बाबा बोला, तेरा काम की चीज कोनी भाई, तू इन तै मतलब ना रखे, तू चल, तन्ने आगे जाना है। तो आगे बोला एक बहुत बड़ा बाबा बैठा था, दाढ़ी वाला, उसकी मतलब वेशभूषा, मतलब उसके कपड़े भी बहुत बढ़िया थे, उसके कपड़े बहुत बढ़िया थे। उसके पास में एक आदमी और बैठा था, उसने के बेरा भाई कौन था, के था, बोला उस बाबा का धोरे ले गया मन्ने, बाबा धोरे ले गया, ये बोला, जी ये कबीर है, बोला मैं इसने ले आया हूँ। वो बोला नू पेज से पलटा था, कापी सी नू पलटा था, तो उसने देख्या, बोला, तू तो दूसरा कबीर ने ले आया, यो नहीं ल्याणा था, इसने जाण दे। तो बोला, मैं मतलब इतना टाइम लग गया है, मतलब फिर बोला उसने नू कहा है, तो बोला मैं एकदम तै बोला नू हो गया, भई मैं ऊपर तै जिस तरह गिरया हूँ। तो बोला मैं डर रहा था बहुत, और इस तरह जहाँ तै उसका पसीने आ रहे थे। तो भई इस बात ने भी बताइयो, मीडिया आल्या ने भी बहुत प्रचार कर रख्या है इस बात का, और बहुत लोग इस बात ने सुन सुन के मतलब दूर दूर तै टूरिस्ट मतलब जो घूमण फिरण आले आया करे हैं, वो राजस्थान के उस गांव में जरूर जावे हैं और छोरे गैल वीडियो बनावे हैं, खूब उसका मतलब प्रचार कर रख्या है। इतनी बात सुन के उसकी माँ तो भाई फूली नहीं समाई, उसकी माँ का इतनी खुशी हुई घरक्यां के, उसकी माँ मतलब पाठ पूजा जो करया करदी, वो कहवै है कि ईब तो वा बहुत हे भगवान नै मानण लागी है, भाई भगवान नै मेरे ती जिसा आशीर्वाद दिया है ना, मेरा बेटा मर के वापस जिंदा होया है, इसा तो भगवान सब नै करै, उसकी मतलब मन की इच्छा पूरी करी है। तो इसा सब गेल्या होवै। तो भाई उस गाम की या कहाणी थी कबीर की। और वो छोरा मतलब इब तक जीवै है और उसनै बता दिया था भई दूसरा कबीर कोई बुलाया है, मेरा नाम कबीर था तो वो मन्नै ले गया था गलती तै। तो वो मतलब जो डाढ़ी आला बाबा था वो बोल्या के है ना भाई वो था धर्मराज। इब के बेरा, ये भाई देखो जो बच्चा गया है इतना तो वो मतलब वो भी नहीं है, बच्चा ही लगा लो 22 साल का है लड़का, तो वो भी डर गया था, घबरा गया था एक बार। तो फिर उसने धीरे धीरे कई देर बाद में ये बातें बताई हैं और घरक्यां नै भी उसती सारी बात बताई, भाई तू तो नू नू मर गया था और तन्नै डॉक्टर के पास ले गए थे, हमें मृत घोषित कर दिया था, या अर्थी भाई ल्या राखी थी, तेरे ज्यादा अर्थी पे सुआ राख्या था, भाई तू मर ए गया था म्हारे नाम का। तो वे इब उस गाम में है ना इतना मतलब वो हो रहा है, बहुत लोग कितने दिन, 7-8, हाँ, 4-5 दिन की बात हो ली है। तो इतने मतलब प्रचार ज्यादा हो रहा है, ज्यां तै मन्नै भी ये सोचा कि है ना या कहाणी मतलब या बात आप लोगां तै शेयर करूँ, आपणे तै बताऊँ, आपस में बातचीत करां भई तमनै किसी क लगी और कौन कौन इस बात पे विश्वास करे है भाई मर के आदमी जिंदा हो सके है या नहीं हो सकता, इसा भी हो सके है के। लेकिन मन्नै तो भई या बात दूसरी बार सुनी है, मन्नै पहले भी सुनी थी आप लोगां तै, फिर तै मैं शेयर करूँगी। या म्हारे परिवार में ये हुई थी, म्हारी रिश्तेदारी में ये हुई थी और या भी बताऊँगी मैं आपनै। लेकिन इससे पहला इस वीडियो पे कमेंट करके जरूर बताइयो भई तमनै किस किस नै इस बात पे विश्वास है और कौन कौन भगवान नै मानै है और कौन इस बात पे यकीन करे है वे, और किसनै या बढ़िया लगी, किसी क लगी तमनै कहाणी। बात है मतलब सच्ची है, कहाणी बना राखी है। कहाणी बन जे हैं, बातां की ये कहाणी बण्या करे हैं, जो सच्चाई होवे उन बातां की कहाणी बन जे हैं, जो होयोड़ी बात है उन्हें की कहाणी बने हैं भई। राम राम भई, और जरूर कमेंट करियो भई एक, और मेरा सपोर्ट करियो भई। राम राम।